और राव जी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और सभी श्रोता ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, जय रघुनाथ जी री, नूण प्रणाम और जय जसनाथ जी री सा और जय श्री देवनारायण जी री, जय श्री रूपनाथ जी री, जय श्री पाबूजी महाराज री। सारा ही मित्रों ने म्हारा घणा घणा राम राम सा। दोस्तों, अब देखो, रावजी ज्ञान गंगा चैनल माथे आपने अच्छी अच्छी ज्ञान चर्चा री बातां, शास्त्रिक, ऐतिहासिक बातां, दंत कथा माथे आधारित चुटकला, दोहा, छंद, स्तुतियां, कविता और हंसा मिसकरी रा चुटकला। तो दोस्तों, सभी है जको जो आज आपरो जो प्रेम और आज आपरी म्हारे ऊपर मेहरबानी कृपा दृष्टि है, सदा ही आ कृपा बणी रहे। और सुणो सा, आपने एक अच्छो बढ़िया ज्ञान रो अर्थ है जको सुणाऊं। अब मूलचंद जी, दुनिया रे मायने केवे के भाई अलग अलग तरह रा आदमी बताया है। हाँ सा। और अलग अलग तरह री लुगायां बताई है। तो के भाई ए लक्षण तो आदमी में वे है और ए लुगाई में वे, जका म्हारा कवियां पूरा बखाण बताई है। या। अब आदमी रा गुण कांई बताया है के चातरक, आदमी ने हमेशा ही चातरक रहणो जोईजे। ओगाली हारे जेड़ो आदमी काम रो कोई है नहीं। चातरक छोगाळो, छोगाळो आदमी हरदम है जको बैठो रहवे तो यूं चेहरे माथे थोड़ी घणी खुशी वे है, ठीक है नी? और थोड़ो घणो चंचल होई परो न बैठे, एक मूलचंद जी दिन न रात न 24 घंटा मुंडो उतरियोड़ो, अर रूं भागोड़ो, अर म्हारो हाथी कोई ऐंदो देखे, जण जाणे कोई ने ताव चढ़ियोड़ो वे ज्यूं। हाँ। अर बो तो रोजीना ही बिन बेवनी बाई आदत वे, अर हाव मुर्दी नाड़ रो तो आदमी काम रो कोई है नहीं। चातरक, सोगाळो और चो निजरो। चो नाव चारां ने केवे, आदमी री चार तरफ ही निजर होणी। आ कोई नी यूं बेतो बेतो लावणा उतले नहीं। चार तरफ नजर कीकर वे है के घर में कमाई री और खुद री पत्नी रो ध्यान, बेटा बेटी रो ध्यान, परिवार रो ध्यान, रिश्तेदार रो ध्यान के फलाणो छोरो हमें अलग गलत लाइन में जा रियो है और घर में इतो घाटो है, इतो नफो है, और पूरी बात रो बो है जको ध्यान राख। बिन्ने चो नजरो केवे और हचणी चारूं मेर घोंटो भवावणो चो नजरो थोड़ी बाजे। हाँ सा। चातरक, सोगाळो, चो निजरो, बहु मिनतो। एक आदमी ने आप हूं अच्छो वे बिनू मित्रता, अर गांव रे मायने हगळा ने सैण ही सैण, मित्र ही मित्र राखणा, दुश्मन काम रो कोई है नहीं। बहु मिनतो, घण रोष। आदमी रे रीस भी होणी चाहिए। अर रीस ही जगह जगह माथे होणी, अर जे घरे लुगाई टाबरां माथे रीस करे तो 6 महीना बाने पूरा कर। अब कठे मिनखां में बैठा वे, अर बिने परिवार री कोई बगी करता वे, अर बुरी बात करता वे, तो फट देती रा बो रीस करन के, ए भाई, म्हारे काका बड़ा री थे आ गलत बात कीकर करो रे? अर बां में कांई कमी है, तो उण जागा बिने रीस राखणी जोईजे। अर हरदम तो रीस काम री कोई है नहीं। चातरक, छोगाळो, चो निजरो, बहु मिनतो, घण रोष, ए मर्द रा गुण वेर, ए नारी रा दोष। कयो मूलचंद जी, ए मर्दां में ज गुण हकरा लागे, अर औरत में हकरा लागे कोई नहीं। जणा कवियां लोकां कयो भाई, लुगाई रा ही एक अलग बताया गुण, के शीतल, शीतल मतलब किने कहे थाने ध्यान है? हाँ सा। शीतल नाव ठंडे ने केवे। हाँ सा। तो लुगाई रो अंग स्वभाव हमेशा ही ठंडो शीतल होणो। के देखो, बा है जको माईतां रे घरे 18-20 साल री वे, अर बिने परणान भेजे जणा भाई दुनिया री आ रीत है, तो बिने माँ बाप ही केवे, बेटा रे, बढ़िया है जको तू अच्छी सब्जी रोटी बणावणी सीख जा, अर कपड़ा लत्ता फू बारा घर रो काम सीख जा। अर उण बेटी री माँ कही, बेटा, अब तू मोटी होगी है, पराये घर जाई। हाँ सा। तो अब बा पराये घर आपरे सासरे आवे, घर तो घणो ही बिनो ही है, पण आ एक दुनिया री रीत है। जणा उण टेम रे मायने देखो सासू ही कह दे, ससुरो जी कह दे कि बेटा आज तू सब्जी बणाई, लूण इतो काई ने एक दियो है। हाँ सा। अर जिते हाऊ जी कह दे, आ रा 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 बेटा, काले लाई हाबू रा चार बट्टा, अर तू आज पूरा कर दिया। अर जे बा रियां बळण आळी वे, तो बा तो गुट गुट डोढ भर में हमुदी पूरी होय जावे। तो लुगाई रो अंग स्वभाव मूलचंद जी शीतल ठंडो होणो चाहिजे। शीतल पातल, पातल मतलब किने केवे के भाई थोड़ी शरीर रे मायने मीडियम साइज री वे तो घर रो धंधो ही होरो वे। एक है जको मूलचंद जी खाऊ नो ध्यान राखे कोनी। सुबह बेगी 6:35 माथे हाथ फलका रा पैकेट बोलाय देवे। क्यों? ठंडा वे जको चा हूँ बीड़ी बणा बणा, अर के चा राब रे मायने के अंग्रेजी चाय में, अर टोस्ट ने बिस्कुट ने खाई ले, अर पाछा 10:35 माथे भळे चार गुणा जीम लेवे। अर घर में घी न बीजो न मिर्ची बड़ा न मिठाइयां न मंगा मंगा न खावे, यूं कर शरीर घणो हरो बध जावे। अब रसोई रे मायने गैस रे स्टैंड कने ऊभो रहीजे नी, नावण घर में गाबा धोवण ने बेईजे नी, तो घणो अजरो शरीर काम रो कोई नहीं। तो है जको शरीर पतलो होवे तो खेत में ही धंधो कर सके, घरे ही धंधो कर सके, अर धन बितरी कर सके। शीतल पातल मधुर चलण, मधुर नांव किने केवे के मूलचंद जी लुगाई री चाली धीमे होणी चाहिजे। हाँ सा। अर बाई जगह जगह माथे होणी। के भाई खेत रे मायने है जको भातो लेन जावणो, अर फदकुड़ी रा पापा खेत में निनाण करे, चार आदमी खने ढुकायोड़ा, अर 1:30 बजगी, अर पछे कह दे भाई राय ली, होळे होळे बेवां, तो होळे होळे बेवे, तो पार पड़े कोई नहीं। तो लुगाई री चाली बताई है कि भाई जगह माथे धीरे होणी चाहिजे। तो मूलचंद जी कह्यो है कि भाई घर रे आगे गडाल में, कमरे में, चांतरी माथे चार मेहमान बूढ़िया बैठा है, अर कनूं लुगाई निकले, जो बाने किने ठा ई पड़े कोई नहीं। अर एक म्हारी धर्म बहन फदकू बाई फलडक फलडक करती निकले, जणे तीन पर तोड़ियो तापड़े आयोड़ो वे ज्यूं। हाँ सा। अर उठूं बहती बहती पगां हूँ है जको ढगला उछाल दे। तो एड़ी चाली के लुगाई रे नी होणी, अर मधुर बोली न मधुर ही चाली होणी चाहिए। हाँ सा। शीतल पातल मधुर चलन अल्प आहार। लुगाई है जको भोजन काई शाम रे टेम थोड़ा 2-4 कवा कम लेवे, तो है जको नींद ही कम आवे। अर छोटो टाबर वे, ए तो बो रात रा जे रोवण लाग जा, तो बा हली जीम्योड़ी वे, बा तो जागे कोई नहीं। अर जे हिसाब री जीम्योड़ी वे, तो घर में देखो, रात हूँ कोई कुत्ता हूँ, मीना हूँ, चोर हूँ, चकार हूँ, छोटो टाबर कोई मांचे माथूं नीचो ही पड़ जावे, तो हली जीम्योड़की तो उठे कोई नहीं। जणा के भाई लुगाई ने नींद भी कम लेणी, अर शाम री टेम आहार हिसाब रो लेणो, जको शरीर तंदुरुस्त रहवे, अर बा कदे दुख पावे कोई नहीं। शीतल पातल मधुर चलन अल्प आहार कम रोष। रीस लुगाई रे मूलचंद जी बिल्कुल नी होणी। अर जे रीस हुवे तो बा तो 12 महीना 1.5 बरूं हार्ट अटैक सदमो होय, अर बिना पैकेट बोल जावे। शीतल पातल मधुर चलन अल्प आहार कम रोष। ए तिरिया रा गुण वे न ए मर्दा में दोष। ए लुगाई रा गुण है, अर ए गुण आदमी रे मायने वे तो काम रा कोई नहीं। अब देखो मूलचंद जी, बातां रा बेसवार और सार तो जे पूरी रात बतावां तो ही पूरा वे कोई नी। अब देखो अठीने एक राजा रे लड़की जको नो मेहरबानी नाम। हाँ सा। अब मूलचंद जी बा मेहरबानी है जको देखी ओ आपने काई केऊं 14 विद्या पढ़ियोड़ी। और कई लोग कवि केवे मैं बांरी बात ने नी काटूं। हाँ सा। अर बे केवे के राजा री लड़की अर कॉलेज रे माई एमए न बीए न टीए पढ़ी, डिग्रियां करी, तो पहली है जको मूलचंद जी एमए, बीए, टीए डिग्रियां होती कोई नहीं। एन ABCD न मुंह में बीड़ी न ए है जको होती कोई नी। अर पुराण की पढ़ाई होती, कक्को केवलो, खक्को खाजलो, गगा गोरी गाय, घाट पिलाणिया जाय। ए एड़ी पढ़ाई होती कविता रे रूप में। अर बे चार किताब, पांच किताब पढ़ता, जणा होशियार होय जावता। अब बा लड़की पढ़ाई अच्छी कर ली, गुरुद्वारे में जाय परी, अर बढ़िया गुरुजी कनूं अच्छो ज्ञान लियो, अर बढ़िया जाय परी 14 विद्या सीख ली। अब बा कोकला शास्त्र पढ़ 14 विद्या री जाणकारी, अर बहुत ही बा लड़की मेहरबानी नाम री ज्ञानी ही। हाँ सा। अर बिने जको बा 20 साल री होय गई। अब घर में बेटी मोटी वे, जण बाप ने तो चिंता होय जावे। के भाई देखो, के घर रे मायने 20 साल री लड़की कंवारी वे, जण माता पिता रे मन में आई जचे के हमें बढ़िया अच्छो ठिकाणो देख ने इनो रिश्तो कर। हाँ। अब रिश्ते री बात करी मूलचंद जी, न बा लड़की मेहरबानी नांव री। अर बोली, देख न बोली, माताजी अर पिताजी ने तो मैं केवूं कोनी। अर मैं जित्ती पढ़ी लिखी हूँ, तो म्हारूं जे दो आना पढ़ाई में अर विद्या में होशियार हुवे, तो हूँ बिने हाथे ब्याव कर। पण माताजी, एक बात री म्हारे प्रतिज्ञा है के जो 20 तक गिणती अर मैं सवाल पूछूं जको बताई, तो बिने साथे मैं ब्याव करूं, नितरी जिंदगी भर है जको भगवा धारण कर अर माळा फेरूं, मैं है जको ब्याव करूं कोई नहीं। अर राणी सा देखन बोलिया, ए बेटा, अर लड़की परायो धन वे है, अर तू एक राजकुमारी है, अर पिता रे घरे कंवारी बैठी हखरी लागे कोई नहीं। आ लड़की देखन बोली, तो म्हारे पिताश्री ने कह दो माताजी, के भाई चारों ही खूंट रे मायने, पूरे अपने इण भारतवर्ष रे मायने कानी कानी समाचार भेज दो कामदारां ने कई परा, अर के भाई राजा री लड़की मेहरबानी प्रतिज्ञाधारी है, के जो 20 तक गिणती बोली, बिने साथे परणीजी, अर नितरी जिंदगी भर में ही परणीजे कोई नहीं। अब राजा न राणी मन में होचियो रे कित्ती भोली है। अर 20 ताई गिणती तो हरेक ही कोई छोरो है जको गुदड़ियो ओटियो कई बोल देई, अर उण गुदड़ी रे हाथे है जको बाईसा ने परणाईजे कोई नहीं। राणी सा ने कह्यो, राजा देख बोलिया, मेहरबानी ने को, ए बेटा, तू आ कांई प्रतिज्ञाधारी है, अर कांई 20 तक है जको गिणती री बात करे, अर 20 तक गिणती तो हरेक ही कोई अनपढ़, अर कोई गरीब यो बोल दे तो थू की बिने हाथे परणी जाई? हाँ सा। आ देखन बोली, माताजी अर पिताजी, आपने मैं कांई कहूँ, आप म्हारे वास्ते भगवान हो। मैं जको 20 तक गिणती बताऊं, बा कोई लाखां में एक जणो बोल सके, बाकी हरेक ने इण बात रो पतो है कोई नहीं। अब राजा कह्यो, भाई थारी इच्छा है बेटा, और मैं तो इण बात रे मांई कांई कह सकूं। राजा पूगा जको च्यारूं मेर डंडोरो पिटाय दियो। के भाई, कह दे तो राजा री राजकुमारी है, अर जो कोई 20 तक गिणती बोले बिने परणीजी, अर 20 तक गिणती बोलतां ही राजा धन दौलत दे, अर बिने आपरो पाछो घरे विदा कर दे। अब उण टाइम में देखो मूलचंद जी, अठीनूं राजा कानी कानी भेजिया है कामदारां ने। अर चार ही खूंट रे मायने हूँ कोई अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया राजकुमार आवे, क्यों के राजकुमारी रो ब्याव तो राजकुमार रे साथ में ही होवे। हाँ सा। अर हरेक है जो कोई आडे आदमी ने तो परणाईजे कोई नी। अब बड़ा बड़ा राजा रा कंवर आवे। अब वो लड़की रे प्रतिज्ञा धारियोड़ी, जको आपरे उण महल रे झरोके ऊपर चढ़ परी, अर बिने बे पावड़िया 20 राखियोड़ा। जको 20 पावड़िया माथे बा ऊभी, जको कोई भी आवे, आवतां ही है जको उण आगे हॉल बणियोड़ो। अर बिने हॉल रे मायने एक मोटो नगारो पड़ियो है। हाँ सा। अब मूलचंद जी, बा लड़की कह्यो, पहली तो तीन डाका देवो इण नगारे रे। अर वो नगारो बजाई परो, अर पछे पहले पगोटिया माथे पग देवे, तो एक रो अर्थ बतावणो, अर दो रो पग देवते दो रो बतावणो। इण तरीके 20 तक गिणती बोल, अर म्हारे खने आई बिने मैं वरमाळा पहराई देऊं। अब राजकुमार कई बड़ा बड़ा अच्छा अच्छा बड़ा बड़ा घरां रा आया। अर वो तीन बार नगारा रे डाको देई परो। अरे जान के, ए मेहरबानी एक, के एक कांई वे, एक तो एक ही वे। ए मेहरबानी दो। उण टाइम में मेहरबानी देन बोली, रे कामदारां, हाँ, ओ म्हारूं परणीजणे वास्ते आयो है, जाओ अठीने खड्डी न चूनो न पीसीजे न बे मोटोड़ा घट पड़िया है, जको ले जाओ, अरे इण कनूं घटिया फेराओ। हाँ। घटिया रो नाम लियो ने मूलचंद जी, लारे भीड़ पड़ती परणीजणे वास्ते, बां रे मायनूं कई तो है जको आधा तो पाछा रवाने होय गया। अरे भाईड़ा, बड़ा बड़ा राजकुमार हुई है जको जवाब नी दिरीजे। अर आपां जे जवाब नी दियो तो आपणा पैकड़ बोलाय दे। बले कोई आवे, अर आवतां ही कोई राजकुमार, फलाणी नगरी रा राजा रा राजकुमार आया है, मेहरबानी कैसा भेजो। बे 20 तक गिणती बोल, अर मने है जको उत्तर देन म्हारे खने पूगी, तो मैं बाने वरमाळा पहराय देऊं। अब भले मूलचंद जी कोई आवे के 1, 2, 3, 4, 19, 20, बाके अब जाओ, उठे बे चूने री घटिया पीसो। हाँ सा। अर कई लारे ऊभा देखियो रे, बांरो पहला ही मन फाट गयो। के मरंडो रे, इण पीछे तो आपां तो आपणे कंवारा ही भला। अर मंडो ट्रैक्टर वे ज्यूं कोई होच न कोई फिकर। अर जे 20 ताई गिणती नी बोली तो अठे घटियां फेरी जको आपणे छोड़े ही कोई नहीं। अब यूं करता करता मूलचंद जी 7 दिन बदीतमान होय गया। अब राजा और राणी ने चिंता हुई, ए बेटा, तू आ कांई प्रतिज्ञा धारी है? अर म्हाने तो कोई 20 तक गिणती बोले जेड़ो राजकुमार लाधे कोई नहीं। आ देख न बोली, पिताजी, आज सातवों दिन है, अर आज विशाल यज्ञ रो आयोजन कर दो, अर सब जागा घुड़सवारां ने भेजो, जको नेड़े नेड़े एरिया में निवतो दिराय। के भाई आज आखिरी दिन है, अर आज कोई राजकुमारी ने जवाब देवे 20 ताई गिणती रो, तो बिने जको राजा घर जवाई राख ले। क्यों राजा रे बा एक ही लड़की ही, अर राजा रो सारो धन दौलत राजपाट बिने हाथ आय जाई। अब राजपाट मिले जणा कुण नी आवे? हगळा ही मुंडा धोई धोई न आवे। अर पहले दूजे पगोटिये माथूं ही पाछो नीची धूण कर परा। अर लारे बाड़े रे मायने बे चूने री घटियां फेरणी हरू कराय दिया। ओ वठीनूं एक देखिया वे तो एक कृपाराम जी नाम रा चौधरी, जको कांकड़ में ऊभा एवड़ चारता, अर पालो ही बाढ़े, क्यों बांरो ढाणी रे कने ही जो खेत। हाँ सा। अब हाथ रे मांई झाड़बड़, अर बा जई बई केवे जकी लियोड़ी दो हिंगाली, अर 7.5 फुट तो डीगा चौधरी साहब, अर जाट रा बेटा महादेव रा पुत्र, अर घर रे मायने छा बाजरी री कमी नी, जणा बांरो शरीर पछे हगेड़ो ही हुवे। हाँ सा। अर छाछ न राबड़ी, अर बाजरी रो होगरो न ग्वार फलियां री सब्जी खावे, बांरे कदी रोग ही नेड़ो आवे कोई नहीं। अरे मटर न टमाटर न आलू न खावे, बिण घर मूं कदी रोग निकले कोई नहीं। अब कानी कानी ऊं ढूलका जावे, दो न चार न 10 न 20 न, बो कह रे मैं राजकुमारी ने परणीजूं, बो कह मैं परणीजूं। अर अठीनूं किरपो बाबो चौधरी 61 बरी औस्था। अर कृपाराम जी है जको हिनाणी महीना 1.5 महीना हूं करता। हाँ सा। अर पालो पाड़ता पाड़ता कह्यो रे छोरा, केरो हाको है, अर हगळा हिद जावो रे भाई, कठे कोई मेळो है, कोई सप्ताह है, कोई है जको भाई कथा भागवत है, कठे ब्याव है, जावो कठे हो? हाँ सा। अर के हमें बूढ़ा ने कुण बतलावे, कई बे छोरा बिना समझ रा जो खनूं निकळ गया। अब अठीनूं खेतो जी, पीतो जी, हरको जी, नेमो जी, नारायण जी, डूंगरो जी, खरतो जी, बे देखणे वाते जावे। अर के जको कृपाराम जी चौधरी बाने पूछ, अरे भाई थे हगळा ही अठीनूं जावो न मने थे केवो कोई नी। अर आज नगरी में एड़ो कांई काम पड़ गयो? बे देखन बोलिया, वो किरपो जी, राजा री राजकुमारी है, अर एड़ी प्रतिज्ञा धारी है के भाई 20 तक गिणती बोले, अर 20 ताई रो मने म्यानो देवे, बिने मारो पति बणाय। तो कीकर कोई बोलिया? के अजे तो 7 दिन हुग्या अर 7 दिनां में किणूं बोलीजियो कोई नहीं। अर एक कृपाराम जी भळे है, जे 20 ताई गिणती बोल म्यानो नी देवे, तो पछे उठे गढ़ रे लारले पर एक बाड़ो बणायोड़ो है। अर 13 फुट डीगी भींत है, भळे कूद नी जाईजे कोई नी। अर मायने है जको खड्डी न चूनो पिसावे, अर पाछा उठूं छोड़े कोई नहीं। अर किरपो मन में होचियो रे भाईड़ा, इतनी दुनिया भेळी भली वो, पण ज्ञान बिना है जको कोई हूँ मामलो बैठे कोई नहीं। अर एड़ी केड़ी 20 ताई गिणती बोली, अर किरपो चौधरी है जको जवाब नी दियो, तो दूजे हूँ दिरीजे कोई नहीं। अर आपां है जको बूढ़ा आदमी हां, जाट रा बेटा हां। अर आपाणे नगरी रे राजा री कंवरी है, तो भाई आपाणे तो बहन बेटी जेड़ी है। अर आपां हचाणी बिनूं परणीजां थोड़ी हां। पण बिनो घमंड गार, अर आपां बिने है जको जवाब दे देवां। अब मूलचंद जी किरपो बा है जको खांदे जई लियोड़ी, अर उठूं रवाने हुया, खोळा टांकियोड़ा, ए होळिये माप रा लिगतरा फेरियोड़ा, 61 62 लबूक लिगतर काना ऊपर आकर गुदी रे लारा कर फटकारा बाजे है। अर जठे करड़ी जमीन मंगरो आवे, जठे पगरखियां करे अंधारी छट, अंधारी छट, 66 ताई डंका लाग गया। अब आगे भीड़ लागोड़ी, आदमी ने, लुगायां ने, छोरियां ने मावे ही नी है। हाँ। अर आ ऊंची झरोखा में अर मेहरबानी ऊभी है राजा री कंवरी। अर किरपो जी जान देखे न पहल पोत नगारा रे डाको देवे। अर पछे वा गिणती बोले, 1, 2, 3, 4, 5, यूं कर 19, 20। जा, लारे बाड़े में जान तू गटिया पीस। अर किरपो जी देखियो रे, 20 ताई गिणती रो म्यानो तो महादेव रो पुत्र हूँ, अर मने वरदान है, अर हूँ इण मेहरबानी ने म्यानो दे। अब देखो मूलचंद जी, हल्लो पढ़िया लिखिया भी नी वे, कह नी, भणिया पण गुणिया नहीं। पढ़ाई कर और पढ़ाई रो पूरो सारांश लेवे, जणा बो होशियार वे, और सारांश लिया बिना कोई उने ज्ञान मिले कोई नहीं। जणा केवे भाई, अनपढ़ आदमी तो हुया करे है आंधे ज्यूं, अर पढ़िए लिखिए रे चार आंख वे, तो हचणी दो कोई गुद्दी में थोड़ी वे, दो तो है हीज, अर दो हृदय में वे, जणा पढ़िए लिखिए रे चार आंख बाजे। अर आदमी आजकल रे समय में मूलचंद जी, जे लड़के ने नी पढ़ायो तो बिनी जिंदगी कोई काम री है कोई नहीं। वो एक आंधे ज्यूं आंधो वे, अर सूरदास जी तो बड़े होशियार वे, अर वो अनपढ़ वे जको सूरदास जी रे बराबर ही रह सके कोई नहीं। अब मूलचंद जी, किरपो जी बात जई लियोड़ी, अर आन कहो मेहरबानी, अब मैं देऊं थने म्यानो, यूं करन पहले पगोतिये माथे जान कहो, हे मेहरबानी एक। मेहरबानी देखन बोलियो, कुण हो थे? के मैं हूँ चौधरी। काई नाम? के म्हारो नाम है कृपाराम। मेहरबानी देखियो रे भाईड़ा, 60 बर री औस्था। हमें करां काई, म्हारे प्रतिज्ञा धारियोड़ी, अर बाबो ठेठ आएगा, तो आरे हाथे मने परणीजणो पड़ी। अर ए बाबो मने लागे है के 20 ताई गिणती रा पैकड़ बोलाए। अरे बाबा, पहली जावो नगारे डाको दो। किरपो जी देन बोलिया, नगारो तो कासो छेटी है, हूँ तो मैं आगे आईगो। के नहीं सा, पहली डाको दो, अर डाको दिया बिना मैं गिणती मानूं कोई नहीं। अब किरपो जी 7.5 फुट तो आ डिगा, ओई परा यूं आंटा भींत हाथ में झेल परी, अर जई रा हींगा ऊं जोर ऊं बटीड़ दियो, जको नगारा रा पैकड़ बोलाए दिया। ए लो, हमें इणूं आगे कोई रे बजावणो काम ही कोई नी। हाँ सा। अर मेहरबानी कहो, चौधरी यूं काई करियो? के हमें नी तो काम पड़े, अर नी कोई बात। ओ हमें लास्ट में हूँ बजाई लियो, एक ही बाजियो, अर हमें बाजे कोई नहीं। अब देखो मूलचंद जी, अर किरपो जी चौधरी रो कितो दिमाग हो। अब पहले पगोटी माथे पग दियो, हे मेहरबानी एक। बोलो किरपो जी एक रो। के भाई यूं है, पूरी दुनिया रे मायने चार वर्ण में क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य और शूद्र, ठीक है नी, और हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ए सब बणायोड़ा है, तो अपने अठे दुनिया में अलग-अलग बणायोड़ा है, पण ईश्वर दुनिया में ही एक है, और दूजो ईश्वर मैं कठे हुणियो कोई नहीं। चाहे राम कहो, चाहे रहीम कहो, चाहे अल्लाह कहो, चाहे खुदा कहो, चाहे रब कहो, ईश्वर सब रो एक ही है, और दूजो वे तो मेहरबानी तू मने बताए दे। मेहरबानी कर रे भाईड़ा, रा, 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 किरपो जी तो बड़ा मने लागे 20 ताई तो है तो गिरड़का काढ़ दे। अर देन बोलिया, मेहरबानी एक। के एक ईश्वर। के बिल्कुल, कान पकड़ियो। ए मेहरबानी दो। बोलो किरपो जी दो। के चांद और सूरज, तीन कठे देखी वे तो बता। और आ देखियो, आ रा रा रा, वे तो दो ही जैसा। ए मेहरबानी तीन। के तीन काई वे? के तीन लोक, मरतू, पाताल और सरग। मेहरबानी कयो रे भाईड़ा, बात तो हाची। ए मेहरबानी चार। चार काई वे सा? के चार वेद वे, साम वेद, रघु वेद, अथर्व वेद और यजुर्वेद, चार वेद वे के नी वे? अर यूं करता करता किरपो जी चौथा पावड़िया माथे जाता रिया। अब देखन बोलिया, ए मेहरबानी पांच। पांच काई वे किरपो जी? के पांच वे तत्व, पांच तत्व ओ शरीर बणियो है, तीन गुण पांच तत्व। आ हा हा। ए मेहरबानी छह। छह काई वे सा? के छह वे शास्त्र, अर छह वे है दर्शन। जोगी, जती, सेवड़ा, संन्यासी, दरवेश, छठा दर्शन ब्रह्मकार, इणमें मीन न मेख। अरे। ए मेहरबानी सात। सात बोलो काई वे है? के मेहरबानी हात वे है बार, हुरजवार, होमवार, मंगलवार, बुधवार, बिसुत, शुक्र, शनि। अर मेहरबानी देखियो, रा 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 रा, किरपो बाबो आधेटे तो पूग गया है। ए मेहरबानी, आठ, आठ कांई वे? के आठ कुली नाग है, नौ होता जको एक जाते री, अर आठ वसु है, अष्ट वसु है मेहरबानी। अर मेहरबानी कियो, रा रा रा, बाबे रे हिनाण करियोड़ो नी, अर कदी स्कूल रे लारा करी निकलियोड़ा नी। ए मेहरबानी, नौ, नौ कांई वे किरपो जी? के नौ है गरे, जो गरे तो एक वे तो पैकेट बोलाई दे, अर नौ गरे मिली वे तो हम दो रावण काट जो पाप काट देवे। अर 10वें पगोटिये माथे मूलचंद जी पग दे परा। अर किरपो जी देख बोलिया, ए मेहरबानी, 10। बोलो किरपो जी, 10? के 10 बड़ा अवतार हुया। अर मेहरबानी कियो, रा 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 रा, किरपो जी तो शास्त्र री जाणकार। ए मेहरबानी, 11। बोलो, 11 कांई वे किरपो जी? 11 वे रुद्र शिव रा रूप। अर मेहरबानी कियो, रा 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 रा। ए मेहरबानी, 12। बोलो किरपो जी, 12 कांई वे? ए 12 वे है महीना, अर 12 वे है राशि। चेत, बैसाख, जेठ, आषाढ़, हावण, भादवो, आसोज, काती, मिंगर, पोह, मान, फागण। ए 12 महीना। मेहरबानी कियो रे बाबो खाता करड़ा बोले। ए मेहरबानी, 13, 13 कांई वे? 13वो रतन घी ने मानियो है। ए मेहरबानी, 14। मेहरबानी कियो 14? के 14 वे विद्या, राग रसायन नित गत नटवादी, बेदंग तुरी खेलावण, व्याकरण पढ़ण जाणे, ज्योतिष अंग, धनुष बाण रथ हाकबो, चित चोरी ब्रह्म ज्ञान, जल तिरणो धीरज बचन, राजा भोज चतुर नर, 14 विद्या निदान। 14 विद्या वे मेहरबानी, अर 15 वे तो तू बताई दे। मेहरबानी कियो सा, 15। वाह साहब वाह, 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 क्या ज्ञान की बात है। 14 विद्या पछे। हाँ, बोलो किरपो जी, 15 कांई वे? के 15 दिनां रो पखवाड़ो वे। एक महीने में चार तो वे सप्ताह, अर दो ही वे पखवाड़ा। हाँ सा। मेहरबानी करो भाईड़ा, 15 रो तो पैकेट बोलाई दिया। हमें बोलो 16। ए मेहरबानी, 16 वे कला, हैं? के 16 कला, अर 16 वे सिणगार, अर 16 कला अवतार। दवा जुग रे मांई भगवान कृष्ण हुया, जको ए 16 कला बां कने होती, जिणसूं कृष्ण भगवान विष्णु अवतार केवाया। अर मेहरबानी, 17। बोलो किरपो जी, 17 कांई वे हो? के 17 वे है उपनिषद अपणे हिंदू धर्म में। अर मेहरबानी कियो, हे लो, हमें तो हमुदा तीन बाकी रिया है। अर किरपो जी है जको म्हारे हाथे ब्याव कर नहीं। ए मेहरबानी, 18। बोलो किरपो जी, 18 कांई वे हो? ए 18 वे है पुराण हिंदू धर्म रा। अर मेहरबानी कान पकड़ियो, रा रा रा, वा रे किरपो जी चौधरी, वा रे किरपो जी, अर थारे जैड़ो नर कठे दुनिया में मैं दूजो देखियो कोई नहीं। हाँ, हमें बोलो, ए मेहरबानी, 19। किरपो जी, 19वो बताओ जण ठा पड़ी। के मेहरबानी, 19वीं है थू, तो 20 के 20वो हूँ मैं। अर के मेहरबानी दोनों कान पकड़िया, हाथ जोड़न कह्यो, हे किरपो जी, म्हारे आ ई प्रतिज्ञा धारियोड़ी ही, अर आ मैं वरमाळा हाथ में लियोड़ी, अर ज्यूं सीता जी रो स्वयंवर हुयो भाई धनुष तोड़ी, जको सीता रे हाथे परणीजी, ज्यूं हमें बापुड़ा वो धनुष वाळो विचार किरपो जी चौधरी कर दे। अर मेहरबानी कह्यो, बोलो किरपो जी। के नहीं, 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 नहीं। थू म्हारे नगरी रो राजा री कंवरी है, तो म्हारे बहन बेटी जैड़ी है, पण हूँ है जको भाई थारे हाथे ब्याव करूँ कोई नहीं। पण मेहरबानी, कदेई मन रे मायने घमंड नहीं करणो के भाई म्हारूं ऊपर तो ज्ञानी न प्रवीण कोई है ही कोनी, आ कदेई नहीं कहवणी। दुनिया रे मायने बड़ा बड़ी है, अर शेर ने सवा शेर मिल जावे। अर कदेई मन में घमंड नहीं करणो के मैं ही हूँ। कोई कहे नी भजनी बणन के बस भजनी मैं ही हूँ। कोई शास्त्र पढ़न के बस शास्त्र रो जानकार मैं ही हूँ। कोई मिस्त्री बणन के म्हारूं पछे बस मने गड़गी जो बाड़ में पड़गी, नहीं। दुनिया रे मायने बड़ा बड़ी रा डेरू बाजे है। और कदेई मान गुमान नी करणो। अर गर्व गुमान तो राजा रावण रो ही चालियो कोई नहीं। पछे किरपो जी देखन बोलिया, मैं हूँ भाई चौधरी। अर राजा साहब, हमें इना आपरे बेटी मेहरबानी रो घमंड है जको आगो गो, गर्व गर गो। अब बढ़िया अच्छो कोई राजकुमार देख परो, अर बढ़िया मोरत हूँ है जको थे मेहरबानी रो ब्याव कर दो। जणा राजा है जको उण मेहरबानी रो ब्याव अच्छी तरह बढ़िया राजकुमार रे साथे कर परो। अर चौधरी रवाने हुया उण टाइम में राजा देख बोलिया, वाह रे किरपो जी, म्हारे ऊपर बहुत ही थे किरपा राखी, अर म्हारे मेहरबानी री है जको बात राख। जणा उण दिन आपणे आ कहणार्थ बाजी के किरपा थे मेहरबानी राखजो। हाँ, ठीक है नी? जणा किरपो जी तो मेहरबानी ने है जको नी राखी, के ओ भई या तो म्हारे बेटी जेड़ी है, पण उण दिन आपणे दुनिया में रामा सामा चाल गया। के किरपा मेहरबानी ने राखजो। ठीक है नी? हाँ। तो ए किरपो जी हाव अनपढ़ हा, पण ए 20 ताई गिणती रो म्यानो दे दियो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। जणा मूलचंद जी केवे के आदमी ने कदी गर्व गुमान नी करणो भाई। आ बात श्रोता ने केड़ी लागी, सभी दोस्तां ने कहणो है जो कमेंट करन कहजो सा, और सभी दोस्तां ने।